देखिए आजकल जब लड़का लोग के शादी विवाह हो जाता, जौन महतारी 9 महीना गर्भ में राखी के अब बच्चा से पोस पाल के बड़ा कर तरी, वो महतारी के जब शादी विवाह हो जाता तो लड़का लोग माई के मानल जानल सब छोड़ देता लोग। कैसे कि जब से कोई के अइलया अपना बियाह है बबुआ, तब से बन गइल मेहरी के गुलाम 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 बबुआ। कैसे बा माई अपने भूखे रह के अपने प्यासे रह के अपना लड़का के पालन पोषण करता रही, लेकिन वह लड़का का करता लो माई भूखे रही खियवली अपन दूधवा पियवली, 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 अपने कष्ट सब काटी तोहके बड़का बनवली, अपने कष्ट दुख काटी तोहके बड़का बनवली, तब भूल गइला माई के दुलार रे बबुआ, तब से बन गइल मेहरी के गुलाम बबुआ, तब से तब से बन गइल मेहरी के गुलाम बबुआ। और का माई के भूलिह जन उपकार उनके चरण में चारों धाम, माई के भूलिह जन उपकार उनका चरण में चारों धाम, माई के उपकार और माई के ऋण कर्जा हमनी से कबो न उतारी, केहू ना उतार पहले बा आ न उतारी। माई के करी हो जन अपमान, माई के चलते सारा जहान, माई के करी हो जन अपमान, माई के चलते सारा जहान, माई के कृपा बा जेकरा से सारा संसार चलता। माई के करी हो जन अपमान, माई के चलते सारा जहान, माई के करी हो जन अपमान, माई के चलते सारा जहान। और का श्रीनिवास कह श्रीनिवास कर श्रीनिवास कहस करी माई के प्रणाम बबुआ, तब से बन गइल मेहरी के गुलाम बबुआ, तब से बन गइल मेहरी के गुलाम बबुआ। जब से कई के अपन तू बियाह है बबुआ, तब से बन गइल मेहरी के गुलाम बबुआ, तब से बन गइल मेहरी के गुलाम बबुआ।